सारे धाम में धाम अलग बा, सारे धाम में धाम अलग बा। सरजू तटे अयोध्या धाम, कि सारे धाम में धाम अलग बा। परम अयोध्या धाम, जहां सिया जी ब्याह के अली, जहां जन्म ले राम जी, कि जहां जन्म ले राम। अरे अवधा नगरिया में, अवधा नगरिया में बाजेला बधैया हो। अरे तनी होते अइहा, तनी होते अइहा, जहाँ बाटे राम जी के गाँव हो। तनी होते अइहा, जहाँ बाटे राम जी के गाँव हो। तनी होते अइहा। अवधा नगरिया में, अवधा नगरिया में बाजेला बधैया हो। तनी होते अइहा, ए भैया तनी होते अइहा, जहाँ बाटे राघव जी के गाँव। भैया तनी होते अइहा, जहाँ बाटे राघव जी के गाँव। भैया तनी होते अइहा। संग में सहेली, संग में सहेली, सिया जी घूमेली जहवा। संगवा सहेली, संगवा सहेली। हाँ, दशरथ जी के अंगना में, दशरथ जी के अंगना में, अरे दशरथ जी के राम खेले ले बकैया हो। तनी होते अइहा, दशरथ जी के अंगना में राम जी खेले ले बकैया हो। तनी होते अइहा। हम जवन जवन शब्द गावत तनी वो गुरु जी के शब्द बा। अरे होते अइहा राघव जी के गाँव हो। तनी होते अइहा, होते अइहा राघव जी के गाँव हो। तनी होते अइहा, जवन नगरिया में, अवधा नगरिया में, अरे बाजेला बधैया हो। अरे बाजेला बधैया हो। तनी होते अइहा। दोनों हाथ उठा के अरे तनी होते अइहा, जहाँ बाटे
जहवा बाटे राघव जी की जहवा बाट राघव जी के गाँव होते अइहा जहवा बाटे राघव जी के गाँव जवने नगरिया में कौशल्या के डेरा जवने नगरिया में कौशल्या के डेरा जिनका हो गोदिया में राम के बसेरा राघव के बसे क्या बात है आज हो जाए आज हो जाए हमरे जीवन में बहुत बड़ मंत्र देने वाले गुरु जी कौशल्या जी के गोदिया में राम राघव के बसेरा आपे के मुंह से हम राघव सुनली गुरु जी राघव के बसेरा जवने गली में खेलले हम लोग वहीं बैठे हैं मेरे भैया हो मेरी बहने अरे जवने गली में खेलले राघव जी अयोध्या हो तनी होते अइहा अरे उहमें अमृत महोत्सव मन गाँव हो तनी होते अइहा अमृत महोत्सव के गाँव हो तनी होते अइहा अवध नगरिया में अरे बाजेला बधैया हो तनी होते अइहा अरे जहवा पड़ल बाटे जगत गुरु के पाँव हो तनी होते अइहा जहवा पड़ल बा गुरु के पाँव हो तनी होते अइहा अवध नगरिया में अरे बाजेला बधैया हो तनी होते अइहा आप लोगों की तालियां ढोलक तबला से ज्यादा बज रही अरे तनिका होते अइहा जहवा बाटे राघव जी के गाँव हो तनि होते अइहा जहवा बाटे क्या बात है गुरु जी एक बार गा दी हम एक हम गीत गाए एक बार गा पूरा करें जहवा बाटे राघव जी के गाँव हो तनि होते अइहा जहवा बाटे राघव जी के गाँव हो तनि होते अइहा अरे 500 बरिस के बाद 500 बरिस के बाद मेरे भैया हो दीदी हो 500 बरिस के बाद अरे सजल अयोध्या हो तनि होते अइहा जहवा बाट राघव जी के गाँव हो तनि होते अइहा जहवा बाट राघव जी के गाँव हो तनि होते अइहा